A1 म्यूजिक प्रेजेंट। डीजे मुकेश चकिया। सहारा दरदिया रे नहीं कम कर दहर दिया रे ए माई हम सहतनी सहारा दरदिया रे नहीं कम कर दहर दिया रे ऑपरेशन कर दे मैया जही रे एमे नाम लिखल बा ना जही रे ऑपरेशन कर दे मैया जही रे एमे नाम लिखल बा ना जही रे एमे नाम लिखल बा ना जही रे डीजे मुकेश चकिया। एमे नाम लिखल बा ना जही रे हासिल तबो हमारा आवेला रोबाई माई रे याद कर पीछे पहरल बन के पार छाई माई रे हाँ हाँ हासिल तबो हमारा आवेला रोबाई माई रे याद कर पीछे पड़ल बन के पार छाई माई रे नहीं सुततानी दिना बारी रतिया में धोखा मिलल चाहत वाली बतिया में लागे जानवा निकल जाइया जही रे एमे नाम लिखल बा ना जही रे ऑपरेशन कर दे मैया जही रे एमे नाम लिखल बा ना जही रे एमे नाम लिखल बा ना जही रे डीजे मुकेश चकिया। एमे नाम लिखल बा ना जही रे ले तब माजा लोगवा मारी मारी ताना माई रे कैसे बारदास कहरी हल चल खेसारी माई रे ले तब माजा लोगवा मारी मारी ताना माई रे कैसे बारदास कहरी हल चल खेसारी माई रे न तो दोसरा से काहे जोड़े ले हलस हमारा के रे माई छोड़ दे हलस देखिया सगर से आगे हंस आ जाही रे एमे नाम लिखल बा ना जही रे ऑपरेशन कर दे मैया जही रे एमे नाम लिखल बा ना जही रे। अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर।